अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। सीएम भूपेश बघेल के चारों सलाहकार मन ल मिलिस कैबिनेट मंत्री के दर्जा। शिष्टाचार के नाते देहे गए हे स्थान, मंत्री पद के दर्जा बर आदेश करे गइस जारी। सीएम हाउस के आघू आत्मदाह करइया हरदेव सिन्हा के मौत म पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल सरकार ऊपर लगाए हे आरोप। रुके भर्ती ल जल्द पूरा करे के मांग के संग कहिस, मृतक के परिवार ल मिलय 1 करोड़ के मुआवजा। प्रदेश भर म शुरू होइस लॉकडाउन रिटर्न। पूरा राजधानी म नियम ल लेके देखे गइस सख्ती, बिना काम के घुमइया ऊपर पुलिस करिस कार्रवाई। व्यापम द्वारा भेजे गए प्रस्ताव ल अधिकतर विभाग द्वारा करे गइस स्वीकार। व्यापम करिस अधिकतर विभाग परीक्षा ल रद्द। व्यापम करही जम्मो छात्र मन के फीस ल वापिस। लॉकडाउन म सरकार नइ करे शराब के बिक्री, मंत्री कवासी लखमा कहिस, अवैध रूप ले शराब बेचइया मन ऊपर करे जाही कार्रवाई। लॉकडाउन म पढ़ाई ल लेके एससीईआरटी के आइस बड़का फैसला। लॉकडाउन के दौरान घलो ऑनलाइन जारी रही पढ़ाई, शेड्यूल करे गइस जारी। गरियाबंद ले फेर आइस जंगली जानवर मन के अवैध शिकार होए के मामला। चीतल के शिकार करइया छह लोगन ल पुलिस करिस गिरफ्तार। राजधानी रायपुर म एक बाप करिस बाप बेटी के रिश्ता ल शर्मसार। उरला निवासी एक सौतेला बाप अपन बेटी ल बनाइस हवस के शिकार। जान के धमकी देके वारदात ल दिस अंजाम। राजधानी रायपुर के बाद अब न्यायधानी बिलासपुर म घलो लगातार बाढ़त जाथे कोरोना के मामला। जेल के सुरक्षा म सेंध लगात हुए जेल भीतर आठ जेल प्रहरी मन ल पाए गइस कोरोना संक्रमित। बाढ़त कोरोना ल लेके ए बछर कृषि विश्वविद्यालय अपन प्रवेश के प्रक्रिया म करिस परिवर्तन। ए बछर छात्र मन ल 12वीं के परसेंटेज के आधार म देहे जाही प्रवेश। गोधन न्याय योजना ऊपर नरवा, गरुवा, घुरुवा, बारी योजना ल लेके डॉक्टर रमन सिंह शायराना अंदाज म ट्वीट करके उठाइस सवाल। मंत्री रविंद्र चौबे करिस जवाबी हमला, कहिस, उमन 15 साल तक कुछ नइ करे हे, तभे आज विधानसभा के कोंटा म सिमटे। लॉकडाउन ल लेके स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव के आइस बयान, कहिस, एक हफ्ता ले भी ज्यादा बाढ़ सकत हे लॉकडाउन के समय, परिस्थिति ल देखत हुए लेहे जाही निर्णय। प्रदेश के कांकेर जिला म लॉकडाउन नइ लगाए बर जिला प्रशासन लिए हे फैसला। शहरी क्षेत्र म मरीज नइ मिले के कारण नइ करे जाए लॉकडाउन। 18 लीटर महुआ शराब के संग पुलिस ह दू झन ल गिरफ्तार करिस। आरोपी के संग ले एक ठन बाइक जब्त करे गए हे। दोनों आरोपी मन कोरबा जिला के हरदी बाजार के रहिस। ओकर बाद ठड़का बहरा गांव म पुलिस ह टीम बना के बाइक सवार युवक ल पकड़िस। ओकर बाद पुलिस ह युवक करा ले 18 लीटर महुआ शराब ल जब्त करिस। मामला म पुलिस ह दू झन आरोपी पवन बहादुर सोनी अउ भोलेश पाल ल गिरफ्तार करिस अउ दूनों आरोपी के खिलाफ आबकारी एक्ट के तहत जुर्म दर्ज करिस। राजनांदगांव जिला के गंडई थाना क्षेत्र अंतर्गत ढाबा म 9 साल के लापता लइका के कंकाल मिले ले क्षेत्र म दहशत के माहौल हे। जानकारी के अनुसार ढाबा निवासी रजेलाल वर्मा के बेटा भोजराम वर्मा के गुमशुदगी के रिपोर्ट 17 जुलाई के लिखवाए गे रहिस हे, जेकर लाश टोस फैक्ट्री के तीर म देखे गइस, जेकर बाद गंडई थाना म सूचना दे के बाद लाश के पहचान लापता भोजराम वर्मा के रूप म होइस। ए मामला बर फॉरेंसिक टीम घलो पहुंचे हवय, जेकर जांच ह जारी हे। कोरबा के दादर बस्ती म एक घर के भीतर कोबरा सांप बना लिए रहिस अपन आशियाना। स्नेक कैचर टीम ल सूचना मिले के बाद रेस्क्यू करके कोबरा सांप अउ सांप के 25 लइका मन ल निकालिस बाहिर। राजनांदगांव जिला म गौ तस्करी के लगातार आघू आथे मामला। मोहरा पुलिस 68 मवेशी मन ल कत्लखाना ले जाए के बेरा पकड़े म पाइस सफलता। छह आरोपी मन ल पुलिस करिस गिरफ्तार। सिमगा पत्रकार अउ जनप्रतिनिधि मन करवाइस अपन कोरोना टेस्ट। सिमगा सामुदायिक स्वास्थ्य केंद्र ह 40 लोगन के कोरोना टेस्ट करिस। सबके रिपोर्ट ल जिला चिकित्सालय बलौदाबाजार भेजे गइस। बेमेतरा म कोरोना के संक्रमण ल देखत हुए एक बार फेर लॉकडाउन करे के लेहे गइस फैसला। प्रदेश म सबले ज्यादा समय बर 2 हफ्ता के लॉकडाउन करे गइस। लॉकडाउन के कड़ाई ले पालन करे बर पुलिस अधीक्षक बेमेतरा अउ अपर कलेक्टर ह फ्लैग मार्च निकाल के लोगन ले अपील करिस। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनौला पहेली म भाग लेके घर लावव टीवी अउ स्मार्टफोन। अब बेरा हो चले एक ठी छोटकन ब्रेक के, फेर आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।